अब आस्ती परिसरा के बूढ़ावा कुंवार। जब जैसन वैसन जाग जहाँ वीर बहादुर। आज तक हिंदुस्तान के कोनो भी कंस्टिट्यूंसी के अंदर, चाहे लोकसभा के हो या विधानसभा के, आज तक कोई निर्दल विधायक बगैर अपने निर्वाचन क्षेत्र में एको रोज काम कैले और जेल के अंदर रह के जीतल नहीं थे। और हुआ कहब कि जॉर्ज फर्नांडिस तो उनका जनता पार्टी का टिकट मिलल रहे और घरी देश में जनता लहर रहे, जाए घरी ई खड़ा रहे ओ घरी देश में कांग्रेस आई के लहर रहे, निर्दल विधायक रहे। तो का कहिए इस आदमी के सुपरस्टार ना जिला में वीर बहादुर सुपर स्टार बबुआ पूरा भारत के सिंगार बुआ। जिला हमर हुए फूल गेनावा। कहीं जी गज गज भर के सीना है हिजा होला और लोग कहता कि गज गज भर के सीना हिजा का 4 अंगुरा का सीना होला का? अरे हिजा 2 गज के सीना होला। भोजपुर जिला हमर हउए फूल गेनावा। शास्त्रों में तो देखा कैसे रहले राजा भोज कलयुग में काट के घोड़ा उड़त रहे। यही जे रहले मोर ध्वज जो लड़का के आरा से एकलौता लड़का के आरा से सर चिर दियल, ये पावन भूमि हो। यही जे रहले राजा भोज, यही जे रहले मोर ध्वज। एजा होला 2 गज के सीनावा। रामा रामा ने यही जे रहले राजा भोज, यही जे रहले मोर ध्वज। अरे 2
गायक वादक के बा बड़ा प्रेमी जगह है हमार, हमारा के लोग इज्जत के साथ बुलवावेला, इज्जत करेला, हम एहसान मंद बनी वो जगह के, वो जगह से हमारा कुछ लेना देना नहीं। और इनका से व्यक्तिगत रूप से जरूर हमारा चिढ़ बा, अगर गाना बजाना में उसको तो वो जगह से चिढ़ नहीं थे हमारा। संगीत के बात कहते रहे, अरे एगो ऐसा महान वादक है जा जरा का पूरा दुनिया जानती है के बिस्मिल्लाह खान सहनाई तेरे बजवैया दुनिया जान थारी नैया। वो महान बिस्मिल्लाह खान सहनाई वादक डुमराव के रहल बनारस के नहीं के जानर, अब गायक वादक के ब्यास थे तो अजय आजकल फुल फार्म बा गर्दा पीले बा। लालन गाय तरी रजनी लाल तिलेश्वर भरत के देखा कमाल। टाइगर पाठक तारकेश्वर अभी हुआ के बजौनी तबला, टाइगर पाठक तारकेश्वर तबला के वादक कामेश्वर। ट्रम्पेट वादक हसन जमाल नाल पे शंभू जय सवाल। अब दू गो छोट और कलाकार बड़ा सही जा जो कतना लोग को छंद लाग जाता, लगले रहता लोग जाए लगता है, अब कहीं लखरा है के बाद जहां दशरथ मुन्ना भूमि भोजपुर है भारत के सिंगार बबुआ। बाटे जिला के नाच देखो मधु जी के गजराज। ऐसे भी कर कहे पाठन जोर वाला जेकर सगर हो बाटे हाला। झूमत निकले मत वाला लेके चार महाउत भाला। गजमुक्ता के संदेह होला। भूमि भोजपुर है भारत के सिंगार बबुआ, भूमि भोजपुर है भारत के सिंगार बबुआ। ऑल इंडिया बेसिस इंटरनेशनल भाषा है भोजपुरी। आई तो खाटी है, मॉरिशस में भी बोलल जाला, गुयाना में भी बोलल जाला, जमैका में भी बोलल जाला। भोजपुरी भाषी वाले सब वेस्ट इंडीज द्वीप के सब थोड़े के हिस्सा हो सब गुयाना जमैका किंगस्टन पोर्ट ऑफ वेस्टर्न सब जगह। और सुनाला हाला बाबा के हाला सीधे पिक्चर तक जाला। दस मुंड स्याही वाली कलम अतना लंबा कहानी कौन चीज लिखी, अतने काफी बाजे जहाँ के भाषा 17 जगह बोलल जाला बस। जहाँ तक देवी देवता तीर्थ के स्थल के सवाल बहुत कहे कबा
बक्सर के जानते बानी ब्रह्मपुर ब्रह्मेश्वर नाथ, बगले में कृष्णावराम, बिया माथिन भवन, आरा में आयरन देवी। अब कहीं के का बा, कतना कहल जा सकेला।